नमस्ते प्रणाम भैया। हम भोजपुरी गायक मनोज राजा आज दुर्गा माई के आसन में बैठ के दोनों हाथ जोड़ के प्रणाम करतनी। हई देखी 9 दिन माई हमनी संगे रह के जब भक्त अपना माई के विदाई करता तो भक्त अपना भाव में माई से कैसे कहता। अखिया से टपू टपू गिरे लोरावा कर जावा उफान मार मो हे माई। अखिया से टपू टपू गिरे लोरावा कर जावा उफान मार मो। कैसे विदाई करे माई हाथ पौना काम करे मो। कैसे विदाई करे माई हाथ पौना काम करे मो। म्यूजिक बाय सावन सुहाना। नव दिन हंसैलू खेलैलू माई अंगना बेटा के प्यार दुलार दिलू अपना। नव दिन हंसैलू खेलैलू माई अंगना बेटा के प्यार दुलार दिलू अपना। मोहनी मूर्तिया भुलाई माई कैसे हटे ना नजरिया से मोहनी मूर्तिया भुलाई माई कैसे हटे ना नजरिया से कैसे विदाई करे माई हाथ पौना काम करे मो। कैसे विदाई करे माई हाथ पौना काम करे मो। म्यूजिक बाय सावन सुहाना। कैसे के माई हम तोहरा भुलाई के करा के कहब हम अपन माई। कैसे के माई हम तोहरा भुलाई के करा के कहब अब अपन माई। मनोज राजा राजेश सनम के रुके नहीं अखिया से लो। मनोज राजा या बाबू रंजीत के रुके नहीं अखिया से लो। कैसे विदाई करे माई हाथ पौना काम करे।